एक ॿी अहम ख़बर खां के आगे कई पिया। इतलात वारे सूबाई वज़ीर शर्जील इनाम मेमण इमरान खान के ट्वीट से रद्द अमल ॾींदे चयो आहे PTI जे हुकूमती दौर में असांजा लीडर बहादुरी से गिरफ्तारियों ॾींदा हुआ। जी नाज़रीन अवांखे आगाही ॾेई रहिया आहियूं। शर्जील इनाम मेमण जो वधीक चवणु आहे त असांजा लीडर इमरान खान ऐं परवेज़ इलाही वांगर खौफ़ खां डिॼी भॼी न वेंदा हुआ। मनी लॉन्ड्रिंग जो डिक्लेयर शहनशाह इमरान खान पाण आहे। इलेक्शन कमीशन जे फ़ैसिले इमरान खान के चेहरे ता शराफ़त और ईमानदारी जो नकाब लाहे छो है। इमरान खान फरागोगी और ओस्मान बोजदार के जरिए अरबे रुपया बनी गाला में जमा किया। असा तारीखी करप्शन जो हिसाब किताब त तव्हां जड़न फ़ौरन के ॾियणो पवंदो आहे। अहम खबर है एक भेरो ॿीहर अवां सां शेयर कंदासीं। इतलात वारे सूबाई वज़ीर शर्जील इनाम मेमण जो इमरान खान के ट्वीट ते रद्द अमल। PTI जी हुकूमती दौर में असांजा लीडर बहादुरी से गिरफ्तारियों ॾींदा हुआ। शर्जील इनाम मेमण जो इहो चवणु आहे।